બાબા સાહેબ આંબેડકર અંગે આરએસએસે મહત્વનું નિવેદન આપ્યું। કોંગ્રેસના દેશવ્યાપી વિરોધ વચ્ચે મહત્વના સમાચાર। ગુજરાત પ્રાંત કાર્યકારિણીના સદસ્ય ભાનુ ચૌહાણનું નિવેદન। આઝાદી બાદ આંબેડકરજીએ આપ્યો હતો એક રહેવાનો સંદેશ। દેશના પ્રશાસન પર વિશ્વાસ રાખવામાં માનતા હતા બાબા સાહેબ આંબેડકર। આજની સ્થિતિ બદલાવ માગી રહી છે તેવું આરએસએસનું કહેવું છે। परम श्रद्धेय आंबेडकरजीए जे बात करेली कि भाई आ देश हवे आजाद थयो छे। स्वतंत्र भारतना स्वतंत्र पोताना कायदाओ छे, पोतानी न्यायपालिका छे, पोतानुं प्रशासन छे। तो आवी स्थितिमां हवे हड़तालो, उश्केराट आ बधाथी काम लेवाना बदले जे कंई तंत्र छे एना उपर श्रद्धा मूकी अने सौ कामे लागे तो आ देश ए वधार गतिथी पोताना गंतव्य स्थान उपर पहोंची जशे। तो ए दिशानी अंदर आ एक विचार कि भारतनु न्यायतंत्र, भारतनी विधेयिका अने भारतनु प्रशासन आ सक्षम है, एना पर श्रद्धा मूकी अने जेटला पण नागरिक नियमों है, नागरिक कर्तव्यों है, ए बधा ज कर्तव्यों बधा लोको पालन करे तो वास्तव में परम श्रद्धेय आंबेडकरजीनी जे कल्पना थी ए जल्दी थी आपणे साकार